जय जोहार। ब्रेक के बाद स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। मैं हूं आप मन संग जयंती खुटे अउ आप मन देखत हव न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़। अभी बेरा हे खबर ला विस्तार ले जाने के, खबर म आगू बढ़बो। बिलासपुर जिला के सीपत क्षेत्र म शारदीय नवरात म चारों डहर भक्ति के बयार बहत हे। हर बछर के भांति एहू बछर मातेश्वरी मंदिर, मां दक्षिणेश्वरी काली मंदिर, सिद्धेश्वरी देवी मंदिर, ग्राम धनिया के मनकेश्वरी मंदिर सहित सब्बो क्षेत्र के देवी मंदिर मन म तेल अउ घी के ज्योति कलश प्रज्वलित करे गए हे। देवी मंदिर मन म जोत जवारा के दर्शन करे बर रोज भारी संख्या म श्रद्धालु मन के भीड़ लगे रहिथे। मनोकामना जोत जलवैया श्रद्धालु मन अपन जोत के दर्शन कर मनोकामना पूरा होए के आशीर्वाद लेथे। जगह-जगह मां दुर्गा के पूजा आरती के बाद गांव मन म जसगीत अउ सेवा गीत कर जगराता के भी आयोजन करे जाथे, जेमा दूर-दराज ले मानस मंडली मन गाए बजाए ला पहुंचथे। सीपत क्षेत्र म एक अइसनहा मंदिर हे, जिहां अखंड सुहाग बर सिंदूर के पूजा होथे। सीपत मुख्यालय ले 7 किलोमीटर के दुरिहा म बसे ग्राम उचभट्ठी म आदि शिव शक्ति माता सती दाई के दरबार हे। महिला मन अखंड सुहाग के रक्षा के कामना लेके पूजा करे आथे। खड़ी लो भैया, खड़ी मस्त आएगा। खड़ी में भर मस्त आएगा। बढ़िया माहौल रथे, आस्था के यहाँ देवी माँ के बहुत प्रसिद्ध मंदिर है यहाँ। कतेकन तेल के, कतेकन घी जलत हे? 30 ठो घी के हवय अउ 744 ठी तेल वाला के। हाँ, अउ मेला के आयोजन हर वर्ष करे जाथे? हर वर्ष ये धूमधाम से यहाँ नवरात्रि उत्सव मनाया जाथे, बढ़िया जबरदस्त। यहाँ ये सती माँ के नाम से जानथे। यहाँ ला सिंदूर पात्र सिंगोलिया के पूजा होथे, जहाँ जेन कुंवारी कन्या हे अउ जेन विवाहिता हे, वो सौभाग्यवती महिला अपन अखंड सौभाग्य की कामना लेके यहाँ आथे। अउ जेन कुंवारी कन्या हे, वो अपन सुंदर वर के कामना लेकर के आथे। यहाँ जेन सुहाग के सामान हे, चूड़ी, सेंदूर, फीता इत्यादि, ये यहाँ चढ़थे। यहाँ अभी वर्तमान में 743 कलश, 44 कलश तेल का है और 28 कलश घी का है। प्रभाव होकर के कलश भी जलाते हैं और दर्शनार्थी दर्शन करने रायपुर तक के आते हैं। हमारे रायपुर तक के दर्शनार्थी यहाँ आजीवन कलश जला रहे हैं। बिलासपुर के बहुत लोग, एक एक घर में 12-13 कलश जलते हैं। किसी को हम रसीद नहीं देते और किसी को जबरदस्ती काटने के नहीं। तो यहाँ बंधे रहते हैं।